खबर 36 म आगू बाढ़बो। प्रदेश म शिक्षक भर्ती ल जल्दी से जल्दी पूर्ण करे अउ अन्य पद म नियुक्ति के मांग पाछू काफी समय ले आम आदमी पार्टी ह करत हे। एखर मद्देनजर आमरण अनशन घलो करे जावत हे। इही कड़ी म बिलासपुर के आम आदमी पार्टी कार्यकर्ता अनिलेश मिश्रा द्वारा बिहनिया 10 बजे ले नेहरू चौक बिलासपुर म अनशन शुरू करे गइस। बताय जावत हे कि अइसनहे रोज आने-आने दिन नवा-नवा आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन अनशन म बइठही। जैसन कि आप मन ला सब मालूम है, मीडिया भाई ला तो पहले से बता के रखे हैं कि मतलब जो राज्य सरकार जो 14,580 शिक्षक के नियुक्ति बर जो लेट करत हे, कोई जवाब नहीं देत हे, मतलब कि तोर मतलब नियुक्ति कब होही, का होही। व्यावसायिक परीक्षा मंडल के माध्यम से एकर एग्जाम ले बर देख 1 साल से ज़्यादा हो जात हे और कोई जवाब नहीं देत हे, तो एकर करके मतलब आम आदमी पार्टी सरकार से मांग करिस कि भाई 14,580 मतलब जो शिक्षित बेरोजगार मन हे, ऐसी भटकत हे, एला जवाब दे ठोस कि अगर चयन सूची तो निकाल दे कम से कम। तो सरकार से हमर अध्यक्ष, हमर आम आदमी पार्टी के संगठन ओकर जवाब मांगिस कि भाई, ये जो 14,580 कैंडिडेट के बारे में कम से कम चयन सूची निकाल दे।